अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः
सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द नमो उच्चारण भेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युते अनन्ते गोविन्द
नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्। अच्युत अनंत गोविंद नमो उच्चारणभेषजात् नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्।